लिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफ़ा वस्सलातु वस्सलाम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुलि व ख़ातमिल अंबिया अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुन नबियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ बोलो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। जिस तहीन दुनिया के जहान में कुरान पढ़ा वारा कुरान पढ़ाण वारा कुरान बुधण वारा कुरान बुधाइण वारा या आलिम ही तालिब या हाफिज़ ही कारी ही मस्जिदूं ही मदरसा ये वाइज़ ही जलसान तेस ताईं कुरान भी आए तो दुनिया जो जान भी आए। पर जेकर कुरान पढ़ण वारा ऐं पढ़ाइण वारा कुरान मजीद ॿुधण वारा ऐं ॿुधाइण वारा या आलिम ही तालिब या हाफिज़ ही कारी ही मस्जिदूं ही मदरसा ये वाइज़ ही जलसा ख़त्म थिया तो वो कुरान भी हलियो वेंदो तो दुनिया जो जहान भी ख़त्म थी। छो तो दुनिया में सिर्फ टे शयूं आहिनि, एक ख़ालिक ॿियो मख़लूक टी अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक आहे न मख़लूक आहे। ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम ए इंसानो तव्हांजो रब तव्हांजो मालिक हिकिड़ो अल्लाह ख़ालिक कुल शइ जेको हर शइ जो ख़ालिक आसमान मखलूक ज़मीन मखलूक जन्नत मखलूक जहन्नम मखलूक फरिश्ता मखलूक जिन्न मखलूक इंसान मखलूक 1,24,000 नबी ऐं रसूल भी मखलूक पर आमिना जो लाल मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी मखलूक आ। ख़ालिक सिर्फ अल्लाह।
टी अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक आहे न मख़लूक आहे, उहो ई अलाह जो क़ुरान आहे जेको न ख़ालिक आहे न मख़लूक आहे, बल्कि ही क़ुरान अल्लाह जी सिफ़त आहे, अल्लाह जो कलाम आहे। अल्लाह हुयो, अल्लाह आहे, अल्लाह रहंदो, तो क़ुरान हुयो, क़ुरान आहे, क़ुरान क़यामत ताईं बाक़ी। हूअं भी उसूल आहे त जंहिं शइ जी निस्बत अल्लाह ॾे थींदी आहे अल्लाह उन जी हिफ़ाज़त कंदो। जीअं बैतुल्ला माना अल्लाह जो घर, बैत जी निस्बत अल्लाह ॾे थी, अल्लाह पंहिंजे घर जी हिफ़ाज़त कई आहे न। अबर बादशाह हाथियुनि जो लश्कर काहे आयो, मुहस्सर वादी आहे, मिनाई मुज़दलिफ़े जे विच ते। जेके पुराणा हाजी साहब हूंदा उन्हनि खे ख़बर हूंदी, असांखे दोस्तनि ॾेखारी, पढ़ंदा त हुयासीं तफ़सीरनि में। पोइ चयोसीं मुहस्सर वादी इहा आहे जिथे अबरा जो लश्कर अची बीठो, मिनाई मुज़दलिफ़े जे विच ते आहे। इते अची लश्कर बीठो अबरा जो। हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब जा उठ पिया चढ़नि, अबरा जे फ़ौजनि उन्हनि उठनि खे ॿधो। अबरा न्यापो मोकिलियो त बैतुल्ला जो जेको मुतवली आहे उनखे मुंहिंजे आॾो पेश कयो। उन वक़्त में बैतुल्ला जो मुतवली, बैतुल्ला जो मुजावर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾाॾो हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब हो। वॾो कदावर, हसीन, जमील, मोतबर इंसान, जंहिंजे नस्ल मां अल्लाह जो नबी पैदा थिए तो त हसीन हूंदो। ख्वाजा अब्दुल मुत्तलिब जॾहिं अबरा बादशाह जे साम्हूं आयो त हुन ते एॾो रोब थियो जो इस्तक़बाल में उथी बीठो। अबरा हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब खे चयो, असांजो मक़सद मक्के जी आवाम सां जहिड़ो न आहे, मक्के जे माण्हुनि सां असांजी दुश्मनी न आहे, असांजी दुश्मनी आहे बैतुल्ला सां। बस बैतुल्ला ड्राहे असां हलिया वेंदासीं, बाक़ी जेको रुकावट बणिजंदो असां उनखे मारींदासीं। त हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब अबरा खे चयो, तव्हांजे फ़ौजनि मुंहिंजा उठ ॿधा आहिनि, महिरबानी कयो असांखे पंहिंजा उठ वापसि कयो। त अबरा हैरान थी वियो, ये बैतुल्ला जो मुतवली, बैतुल्ला जो मुजावर, इनके बैतुल्ला जी गणती कान्हे, इनके उठन जी गणती है। तो उन वक्त में जनाब हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब अबरा बादशाह के जेके लफ्ज़ चया हुए सो उन जे पाणी जे लिखण जे क़ाबिल आहे। हज़रत ख्वाजा अब्दुल मुत्तलिब फरमायो, बादशाह ही जेकी तव्हांजे फ़ौजन उठ ॿधा आहिनि इन्हनि जो मालिक मां आहियां, तंहिंजे करे मुंहिंजी ज़िम्मेवारी आहे त मां पंहिंजे उठनि खे छॾायां, बाक़ी बैतुल्ला जो मालिक मां न आहियां, बैतुल्ला जो मालिक असांजो अल्लाह। अल्लाह पंहिंजे घर जी हिफ़ाज़त पाण कंदो। हिफाजत कई या नहीं। फरमाई अलम तर कैफ फ़अल रब्बुक बिअस्हाबिल फ़ील अलम यजअल कैदहुम फ़ी तज़लील व अरसल अलैहिम तैरन अबाबील तरमीहिम बिहिजारतिम मिन सिज्जील फजअलहुम कअस्फिम मअकूल।
फरमाई अबरा बादशाह जन हथ जो लश्कर काए आयो बैतुल्ला के ड्राहण जिला रब फरमायो उन जे मुकाबले में मां रब का तरबियत याफ्ता फौज न मोकलियम फरिश्ता हथियारन सा कोन आया मां पाण भी रब हेठ कोन लही आयुस व अरसल अलैहिम तैरन अबाबील रब फरमायो उन हाथन वारे लश्कर जिला मां रब जेका फौज मोकली हुआ नंढड़न पखिन जी फौज आई झिरकी जेतिरा या अल्लाह भला उन्हनि वटि कड़ा हथियार हुया उन्हनि वटि गोरी मिसाइल हुयो या एटम बम हो या जेतिरी जूं उन्हनि वटि गोलियूं हुयूं अल्लाह से फरमायो तरमीहिम बिहिजारतिम मिन सिज्जील फरमाई दाल जे चने जेतिरियूं नंढड़ियूं पथरियूं खणी आया हिकिड़ी चूंब में ब चंबन में उहे पथरियूं अची उन लश्कर जे मथों उछलायूं जं फौजी खे उहा पथरी लॻे पई उनखे क्रॉस करे हाथीअ खे क्रॉस करे वञी ज़मीन में पई लॻे फजालहुम कास्फिम माकूल हिक 5 मिंटनि जे अंदरि सॼी हाथनि वारी फौज ईअं भॻिजी वई जीअं ओलड़ गाह हुजे ॿुधायो रब पंहिंजे घर जी हिफ़ाज़त कई या न रसूलुल्लाह इन जी निस्बत भी अल्लाह जियां बैतुल्ला जी रब हिफ़ाज़त कई आहे ईअं रसूलुल्लाह जी भी रब हिफ़ाज़त कई हदीसुनि जे किताबनि में अचे थो नबी साईं हिकिड़े वण जे हेठों आरामी आहिनि साईं जन जी तलवार मुबारक वण में लटकियल हुई हिकिड़े काफ़िर नबी साईं जी तलवार ते कब्ज़ो करे अचे साईं जन खे चयो मन यासिमुक मिन्नी ओ मोहम्मद ॿुधाज तोखे मूंखों केरु बचाईंदी नबी साईं आंगुर जो इशारो मथे खणी करे फरमायो यासिमुनी अल्लाह मूंखे बचाइण वारो मुंहिंजो अल्लाह हुआ उन काफ़िर जी हथन में ॾकणी पैदा थी पई तलवार उन जे हथ मां किरी पई साईं जन उहा तलवार हथ में खणी करे फरमायो मन यासिमुक मिन्नी ॿुधा तोखे मूंखों केरु बचाईंदुई त उन काफ़िर चयो अखुन करीमुन तो जहिड़ो महिरबान भाउ तो जहिड़ो रहमत लिल आलमीन नबी दुनिया में कोन्हे नबी से फरमायो मां माफ़ कयो ॿुधायो रब पंहिंजे रसूल जी हिफ़ाज़त कई या न उते दारुल नदवा में इजलास पियो हले नबी साईं ते दारे अरकम में वेठा अरकम हिकिड़ो नबी साईं जो सहाबी हुयो उन जे घर खे नबी साईं मदरसो बनायो ॿाहिरि मदरसो न पिया ठाहिनि समझ में अचे थो त अबू जहल अबू लहब जो नस्ल अञा हले थो हिन वक़्तु असांजा हुक्मरान बि चवनि था त मस्जिदूं मदरसा न ठाहिनि का नई ॻाल्हि कान्हे असलो घर खे नबी साईं मदरसो बनायो उते नबी साईं जे खिलाफ इजलास थो थिए वडेरो उत्बो चौधरी शेबो सरदार मुगीरा रईस अबू लहब अबू जहल सब इजलास में वेठा शैतान भी अची वेठो हिकिड़े रईस जी सूरत इजलास जी एजेंट आई त मोहम्मद ऐं उन जी जमायत वधंदी थी वञे वारो कयो कुछ तदारुक कयो
हिकिड़ो वॾेरो थी बीठो चई बाबा मुंहिंजी मर्ज़ी आहे, मुंहिंजो इरादो आहे, मुंहिंजो फ़ैसिलो आहे त मोहम्मद मुस्तफ़ा खे जेल में विझोसि। शैतान उथी बीठो चई ग़लति। अरे बाबा छो? चई अरे ज़ालिमो तव्हांखे ख़बर आहे मोहम्मद मुस्तफ़ा ते जन कलमो पढ़ियो आहे। मोहम्मद मुस्तफ़ा जा जेके कारकुन ऐं जमायती आहिनि उहे पंहिंजी जान क़ुर्बान कंदा पर मोहम्मद मुस्तफ़ा खे जेल में बर्दाश्त न कंदा। हाँ तव्हां ईअं असां जॻह थोरे या कदम बढ़ाओ हम तुम्हारे साथ। पोइ जेल में वेंदा हूं त मुलाक़ात जे लाइ बि घुराईंदा। बीमार थिया हूं त कॾहिं पुछण जे लाइ आया हो। जलसे जी तारीख़ वठंदा पोइ राति ॾींहुं राब्तो सां वारो कयूं जलसे ते। जलसो पूरो थियो त वरी राब्तो ई ख़तमु। ओ हज़रत अताउल्लाह शाह बुखारी रहमतुल्लाह अलैहि अल्लाह उन्हनि जी क़बर ते किरोड़ा रहमत मोकिले। फरमाईंदा असां जना वाइज़ करे स्टेज तो लहंदासीं त जमायती चवंदा वाह शाह जी वाह। वरी पुलिस गिरफ्तार करे वनी जेल में विहारींदी त जमायत चवंदी आह शाह जी आह। बस असांजी वाह ऐं आह में ज़िंदगी गुज़री। ये न कयो बाबा, वाइदो कयो त असां आलिमनि जो साथ ॾींदासीं। छो त नबी जा वारिस आलिम जीअं सहाबा नबी साईं जो साथ ॾिनो पंहिंजूं जानियूं क़ुर्बान कयूं, असां बि नबी साईं जे वारिसनि जे मथां पंहिंजो सभु कुझु क़ुर्बान कंदा। वरी ॿियो वॾेरो थी बीठो चई बाबा मुंहिंजो मशवरो आहे त मोहम्मद मुस्तफ़ा खे मके मां कढोसि। शैतान उथी बीठो चई ग़लति। अरे बाबा छो? चई अरे ज़ालिमो तव्हांखे ख़बर आहे मोहम्मद मुस्तफ़ा जी ज़ुबान में हुनजे कलाम में केॾो असर आहे जो जेको बि हुनजो कलाम ॿुधे थो हुनजे जादू में गिरफ़्तार थी थो वञे। 40 साल मोहम्मद मुस्तफ़ा तव्हां वटि रहियो आहे, कॾहिं हुन कूड़ कोन ॻाल्हायो आहे। हुनजी अख़लाक खां तव्हां वाक़ुफ़ आहियो। जेकर मोहम्मद मुस्तफ़ा के तव्हां ॿाहिरि कढियो ऐं हिन पंहिंजो नमूनो पंहिंजो अख़लाक बैरूनी दुनिया में पेश कयो त सॼी दुनिया मोहम्मद जी ग़ुलाम बणिजी वेंदी। पोइ तव्हांखे ताक़त न थींदी जो मोहम्मद जो मुक़ाबिलो करे सघो। पछाड़ी में अबू जालो थियो। चई मुंहिंजो मशवरो ई आहे त मोहम्मद मुस्तफ़ा खे क़त्ल कयो। नबी साईं जे ख़िलाफ़ इजलास तो हले दारुल नदवा में। हिते अल्लाह जो नबी दार हक़म मदरसे में वेठो आहे, उते इजलास तो। पोइ तव्हां ईअं असां केरु थींदा? तव्हां ईअं असां त नबी साईं जा वारिस आहियूं नी, पोइ असांजे ख़िलाफ़ बि इजलास थींदा। कुरान तो फरमा वलक़द अरसलना इला समूद अख़ाहुम सालिहा अनिबुदुल्लाह फ़इज़ा हुम फ़रीक़ान यख़्तसिमून क़ालू तक़ासमू बिल्लाहि लनुबय्यितन्नहु व अहलहु ثم لنقولن لوليه ما شهدنا مهلك أهله وإنا لصادقون। 19 सिपारो सूरत नमल। कुरान तो फरमा 9 सरदारनि जी जमायत हुई। वकानत सात रहती युफ्सिदून फिल अर्ज़ वला युस्लिहून। 9 वॾा ज़मींदार हा, वॾे कुटुंब ऐं कबीले वारा हा। उहे हिकिड़े बंगले में गॾु थिया। क़ालू तक़ासमू बिल्लाह। कुरान तो फरमाए हिक ॿिए सां अल्लाह जो कसम पिया खणनि, हिक ॿिए जे हथ ते मुआहिदा पिया कनि।
तलनुबय्यतन्नहु व अहलहु अॼु रात सब गॾिजी करे अल्लाह जे नबी साले उन जे औलाद के क़त्ल कंदासीं। नबी जे खिलाफ अॼो की रात में सब गॾिजी करे अल्लाह जे नबी उन जे अहल के सॼे के मारींदासीं। सुम्म लनकूलन लिवलिय्यिही बे ॾींहं ते असां उन जी वारसन उन जी कारकुननि ऐं जमात खे चवंदासीं मा शहीदना मालिक अहलिही असांखे उन्हनि जी हलाकत जी काई ख़बर कान्हे का असांखे पतो ई कोन्हे को व इन्ना लसादिकून ऐं असां सचा आहियूं। हालात हिन वक्त भी आ इन वक्त भी इजलास पिया हलनि त खैरपुर में वॾे में वॾो दहशतगर्द मौलाना मीर मोहम्मद अथव जेके तालिब पढ़नि पिया मदरसे में ये वॾा दहशतगर्द आहिनि। 5-5 गाड़ियूं में मदरसे में पुलिस फौज रेंजर्स। अरे बाबा बजना अचो ब पुलिस वारा अचनि जांच करे वञनि कोई मदरसो को 90 आ जा बजना अचो जांच करे वञो। पेटनि खे पिया खोलनि पेटनि में ॾिसनि त तालिबनि जा प्याला पिया वरी विहाङनि खे अची जाचूं त शायदि इन्हनि में कयल आहे गन मशीन विहाङनि खे जो खोलनि त पुराणी कप आख़िर हुकूमत खे मञणो पियो त मदरसा अमन जूं जायूं आहिनि। मदरसे में जेके तालिब रहनि था इन्हनि जहिड़ो शरीफ़ दुनिया में कोई कोन्हे। इजलास थींदा नबी साईं जे ख़िलाफ़ इजलास थिया बाक़ी असां केरु थींदा नबी वारे तरीक़े ते हलंदो त तव्हांजे ख़िलाफ़ इजलास थींदा बाक़ी नबी साईं जो तरीक़ो छॾे ॾियो पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे जीअं वॻे थी। क़ुरान तो फरमा सभिनी सरदारनि फ़ैसिलो कयो दस्तखत थी वई त अॼु रात सभु गॾिजी करे बैते नबूवत ते हमलो कंदासीं मोहम्मद मुस्तफ़ा के क़त्ल कंदासीं। अल्लाह से जिब्रील के हुक्म कयो जिब्रील जी रब्बे जलील वन मुझे सोने नबी के चोवा इद यमकुरु बिकल्लज़ीना कफरू लियुस्बितूका औ यक़्तुलूका औ युख़्रिजूका व यमकुरून व यमकुरुल्लाह वल्लाहु खैरुल माकिरीन। 9 सिपारो सूरत अनफाल तो पढ़ा अल्लाह से फरमा मोजा महबूबा तुझे खिलाफ दारुनुदवा में इजलास थियो हिकड़ा पिया चवनि त मोहम्मद के जेल में विझो ॿिया पिया चवनि त मोहम्मद के मक्के मां कढो टियां पिया चवनि त मोहम्मद मुस्तफ़ा के क़त्ल कयो। सोना इन गाल ते सभिनीनि जो फ़ैसिलो थी चुको आहे सब तलवारूं खणी करे तुंहिंजे घर जे ॿाहिरों बीठा आहिनि वयमकुरून वयमकुरुल्लाह। मुंहिंजा महबूब मक्के जी वॾेरनि मक्के जी सरदारनि जी मर्ज़ी इहा आहे त मोहम्मद मुस्तफ़ा उन जी जमात के ख़त्म कजे पर मां रब फ़ैसिलो कयो आहे त मोहम्मद उन जी जमात के सॼी दुनिया ते ग़ालिब कंदुसि। सोना ॿाहिरि निकिरिया अल्लाह मां किथों निकिरां चौबाज़ तलवारूं खयूं करे बीठा आहिनि गिराट जेतिरी भी जाए खाली कान्हे का। अल्लाह से फरमायो मुंहिंजा सोना पत्थरनि जी मुठ्ठू छिलाइण तुंहिंजो कम आहे वमा रमैत इज़ रमैत वलाकिन अल्लाह रमा। सोना पत्थरनि जी मुठ उछलाइण तुंहिंजो कम आहे इन्हनि पत्थरनि खे तराई करे तुंहिंजे दुश्मननि जे अखियुनि खे अंधो बनाए तुंहिंजे वार वार जी हिफ़ाज़त करो मुंहिंजो कम। ॿुधायो रब पंहिंजे रसूल जी हिफ़ाज़त कई आहे न। वलीउल्लाह वलीअ जी निस्बत कान्हे वलीउल्लाह माना अल्लाह जो दोस्त
याद रखो खैरपुर जा मुसलमानों जी बैतुल्ला जी रब हिफाजत कईया रसूलुल्लाह जी रब हिफाजत कईया ये रब पंहिंजे दोस्तन जी भी हिफाजत कंदो था वो असाब काफ गार वारा दकियानू जालिम बादशाह हुयो हिकड़ी पासे ना बुत बीहारई बे पासे ना बाय जो मचु बाराई पूरे मुल्क में ऐलान कई जेको इन बुत जो सजदो कंदो मोजो सजदो कंदो वो असांजो मुकर्रब हुंदो जा बुत जो सजदो न कयो मोजो सजदो न कयो उनके जेरे बाह में जलायो वींदो इन लिकुल्ल फिरौनिल मूसा जिथे फिरौन हुंदो आ उते हक जी सूरत में मूसा ईंदो आ जिथे निमरूद हुंदो आ उते हक जी सूरत में हजरत इब्राहिम ईंदो आ जिथे अबू जहल अबू लहब जड़ा सरदार जालिम हुंदा उते हक जी सूरत में मोहम्मद मुस्तफा ईंदो जिथे अमेरिका बरतानिया ऐं पाकिस्तान जे सरमाएदार दीन इस्लाम जा दुश्मन हुंदा उते हक जी सूरत में आलम मैदान में ईंदा केतरल मांगल बादशाह जो भी सजदो कयो बुत जो भी सजदो कयो पर कुरान तो फमा इन्नहुम फित्यतुन आमनु बिरब्बिहिम वजिदनाहुम हुदा 7 नौजवान होया बीठा हुआ वरबतना अला कुलूबिहिम रब फरमाउन जे दिल की असा मजबूत कयोसी इद कामू बीठा हुआ बादशाह जो भी सजदो न पिया कन बुत जो भी सजदो न पिया कन बादशाह चयो तवा मुझो सजदो छो न था कयो इन बुत जो सजदो छो न था कयो कुरान तो फरमा उन अल्लाह जी वलियल बादशाह के जवाब में चयो फकालू रब्बुना व रब्बुस समावाति वल अर्द बादशाह तू भी असा जो रब्बो नहीं तुझो बुत भी असा जो रब्बो नाहे असा जो रब्बो आ जेको आसमान नहीं जमीन जो रब्बो लन नदुअ मिन दूनिही इलाहा असा अल्लाह खां सवा बेजी आडो कोन झुकंदासी असा रब जे खां सवा बेजी आडो सजदो न कंदासी बादशाह चयो ठीक आ सुभाणे ताईं तव्हां खे मोहलत है सोचे वठो न त तव्हां खे बाहि में जलायो वेंदो कुरान तो फरमाए 7 नौजवान हिकड़ी गार में अची वेठा फैसलो पिया कन मशवरो पिया कन त हाणे छा कजे आखिर सब इन गाल ते मुत्तफिक थी विया वतन कुर्बान कंदासी जान कुर्बान कंदासी बच्चा बार कुर्बान कंदासी भाइर भेनरू कुर्बान कंदासी अबे अम्मा की कुर्बान कंदासी पर अल्लाह को सवा बेजी आडो कोन झुकंदासी यो मशवरो करे सुमी पिया रब फरमायो मां उन्हनि खे निंड ॾेई छॾियमि पर 309 साल घणा साल 309 साल सुता पिया 309 सालन जे अंदर उन्हनि जा कपड़ा भी मेरा कोन थिया 309 सालन जे अंदर उन्हनि खे बुख भी कान लगी उञ भी कान लगी 309 साल उते गार में सुता पिया अल्लाह से फरमायो वनुकल्लिबुहुम ज़ातल यमीन व ज़ातश शिमाल रब फरमायो मां उन्हनि जे पासन के भी तब्दील कंदो रहियुसि करमल सजे पासे सुता पिया करमल खबे पासे ॿुधायो रब पंहिंजे दोस्तनि जी हिफ़ाज़त करे थो बाबा हाणे बालमन जी रब हिफ़ाज़त कई आहे न मौलाना अब्दुल गफूर हैदरी साहब आयो असान नौशहर फिरोज में चई परवेज़ जे हुकूमत में 7 केस कूड़ा मूं ते कया 7 केस कूड़ा कया विया चई अॼु मां डिप्टी चेयरमैन लॻो पियो ऐं परवेज़ पंहिंजे घर में भोले वांगुरु पिंजरे में बंदि आओ रब तुंहिंजी कुदरत बाक़ी शहादत इहा भी हिफ़ाज़त शहादत भी जाए सभिनी मुसीबतुनि खां छुटी पए असां त पिया था दुआ घुरूं त शहादत में कल सुबुह कंडियारे में निकितो आहे भज भजा भज भजा भज भजा मीरपुर ख़ासि झंडो मरी
रात 3 बजे उते वाइज़ मूं फारिग थिया हूँ वरी उतो निकिता हूँ 4 बजे वरी हिते जे पहुता हिफ़ाज़त अंदर कब्र में आसा 1952 जो मशहूर तारीख़ी वाक़ियो तव्हां पढ़ियो हूंदो दजल दरिया जे किनारे ते नबी साईं जे साहबा जूं मज़ारूं पोइ पाणी जो वधियो त उन वक़्त जी बादशाह खे ख्वाब में आया त पाणी असांखे तंग थो करे बादशाह मशवरो कयो मक्के मदीने में शाह फैसल जी हुकूमत हुई आलमन फतवा ॾिनी त ॿी जाते कब्र मुंतकिल कयो हाजिन सगोरन चयो त असां बि हिननि जी ज़ियारत कंदासीं हज़ारनि जी तादाद में पर लखनि जे तादाद में मुसलमान पहुची विया जॾहिं नबी साईं जे उन्हनि शहीद साहबिन उन्हनि मुजाहिदनि जूं कब्रूं मुबारक 1400 साल जे तवील अरसे खां बाद जॾहिं उन लाश मुबारक कढिया विया त जवाननि जा लाश त सालिमा पर उन्हनि जा कफन बि सालिम उन्हनि जे जिस्म में जेके तीर लगा हुया उन्हनि मां रतु वहे पियो पर 3 किलोमीटरनि जे फ़ासिले ते उन्हनि जूं कब्रूं मुंतकिल करे ॿी जात उन्हनि खे दफ़न कयो 4 महीननि ते उन इलाइक़े में ख़ुशबू न पई मां तव्हां खां पुछां थो इहा हिफ़ाज़त आहे या न इन खां वधीक हिफ़ाज़त न कई भाउ राशिद साहब चए पियो त शहादत खां बाद बाबे जे चेहरे ते सॼी ज़िंदगी में मां अहिड़ो सुकून न ॾिठो जेतिरो शहादत खां बाद उन जे चेहरे में सुकून आराम इहा हिफ़ाज़त त मुंहिंजा मोहतरम साथियो अल्लाह ताला पंहिंजे घर जी बि हिफ़ाज़त कई पंहिंजे रसूल जी बि हिफ़ाज़त कई त रब पंहिंजे दोस्तनि जी बि क़यामत ताईं हिफ़ाज़त कंदो इन नमूने सां कलामुल्लाह इन क़ुरान जी निस्बत कंदे कलामुल्लाह माना अल्लाह जो त क़यामत ताईं इन क़ुरान मजीद जी बि हिफ़ाज़त करण वारो रब पाण आहे इन जी करे अल्लाह से फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून अल्लाह से फरमायो कुरान मजीद नाज़ुल भी असां कयो आहे त क़यामत ताईं इन जी हिफ़ाज़त करण वारा भी असां आहियूं 1436 साल जो तवील अरसो गुज़री वियो हज़ारे मुसलमाननि लखे मुसलमाननि खे यहूदनि शहीद कयो लखे कुरान मजीद जा नुस्ख़ा समुंड में उछलाया विया जो केतिरनि मेलनि ताईं कुरान मजीद जी मस सां समुंड जो पाणी कारो बणिजी वियो हदीसुनि जा किताब जलाया विया मदरसनि जे मथां बिल्डोज़र घुमाया विया हाफ़िज़नि खे शहीद कयो वियो पर इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून ये यहूदी नसराए अंग्रेज इस्लाम जा दुश्मन मुसलमाननि खे त मारे सघनि था मुसलमाननि जे शहरनि खे त तबाहो बर्बाद करे सघनि था मुसलमाननि जे मस्जिदनि खे त ये वीरान करे सघनि था पर 1436 साल जो तवील अरसो गुज़री चुको कुरान मजीद जा सिपर भी महफूज़ कुरान मजीद जूं सूरतूं भी महफूज़ कुरान मजीद जा रुकू भी महफूज़ कुरान मजीद जूं 6666 आयतूं भी महफूज़ पर कुरान मजीद जूं ज़बरूं ज़ेरूं नुक्ता ऐं जज़्मूं भी अॼु ताईं महफूज़ जियां 1436 साल पहिरीं मस्जिद नबी जे मुसल्ले ते मोहम्मद मुस्तफ़ा कुरान पढ़ियो उहो साॻियो कुरान खैरपुर जी मस्जिद में रमज़ान में हाफ़िज़ साहब पढ़े पियो अल्लाह से हिफ़ाज़त कई आहे कुरान जी मजाल आहे जो को ज़बर ज़ेर जी ग़लती हाफ़िज़ साहब करे त पोइ 10 हाफ़िज़ लुक़मो ॾींदसि ख़बरदार ग़लति कुरान जी तरफ़ हिफ़ाज़त कई आहे पर कुरान वारनि जी बि रब हिफ़ाज़त
हज़रत मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैहि सां हिकिड़े पादरी जो मुनाज़रो थियो। उन पादरी चयो त मां भी बाहि में टपो थो ॾियां, तूं भी बाहि में टपो ॾे। जेको ना हक़ ते हूंदो सड़ी वेंदो, जेको हक़ ते हूंदो बची। हू त पंहिंजे जिस्म खे मसालो लॻायो। हज़रत मालिक बिन दीनार रहमतुल्लाह अलैहि उन पादरी जे हथ मां हथ वठी करे बाहि में जो टपो ॾिनो त पादरी भी सालिम त मालिक बिन दीनार भी सालिम। हज़रत मालिक बिन दीनार सजदे में किरी पियो, या अल्लाह तुझे दीन जो मसलो हुयो, इस्लाम जो मसलो हुयो। अवाम के कीअं ख़बर पए त केरो हक़ ते केरो ना हक़ ते। मूंखे भी बाहि न साड़ियो, हुनखे भी बाहि न साड़ियो।